मिहड़ा जॾहिं जानी तॾहिं तूं थरी अची ॾिस जा तॾहिं तूं। अस्सलाम वालेकुम याली मदद गीत नाज़रीन असां हिन वक़्तु वञी रहिया आहियूं मिठी उमरकोट। मिहड़ा जॾहिं जानी तॾहिं तूं थरी अची ॾिस जा तॾहिं तूं थरी अची ॾिस जा मिठियूं ॿोलियूं के मोरन जूं बेकारूं छरी अची ॾिस जा मिठियूं ॿोलियूं के मोरन जूं बेकारूं छरी अची ॾिस जा। हिन वक़्तु असीं दोस्त गॾु आहियूं पाण में नंगर पार्कर ऐं ॿियूं जेके जॻहियूं आहिनि घुमण जूं मारवी भालवा में मारवी जो खूह आहे उहे तव्हांखे ॾेखारींदासीं। नंगर पार्कर ऐं मिठी इहे जेके जायूं आहिनि जबल आहे कारूजर जो उहे बि तव्हांखे ॾेखारींदासीं। सॼी हिन सिंध जा माण्हू अचनि हिते सैर लाइ था अचनि हिते सैर लाइ था। दादाणे देह जो मझा वलड़न वास रे मोजा जी जियास तब वने मड़ हिन वक़्तु असां पहुची वियासीं नंगर पार्कर जो शहर आहे तव्हांखे ॾेखारियूं था। तमामु सुठो शहर आहे निड़ो शहर आहे उहो बि तव्हांखे ॾेखारियूं था। हीउ शहर ॾिसो हीअ असांजी गाॾी आहे असां वञूं पिया। नंगर पार्कर जो शहर निड़ो ख़ूबसूरत शहर आहे ऐं हिते सहूलियत अहिड़ी का ख़ासि कोन्हे का माण्हू जेके परेशान थियनि था। त असां वरी नंगर पार्कर खां 5 किलोमीटर हिकिड़ो ॻोठ आहे असांजो दोस्त आहे मिठो जंहिंजो जंहिंजे ॻोठ में असां रहिया आहियूं। ऐं जीअं नाज़रीन असां हिन वक़्तु पहुची विया आहियूं फ़कीर चालीहे जे ॻोठ में जेको नंगर पार्कर खां 5 किलोमीटर अंदरि आहे। अचो त चाचे खां पुछूं त चाचो कुझु बैतनि जे बारे में ॿुधाईंदो ऐं संदसि नालो ॿुधाईंदो। बैत टुटा आहे जीअं मारी मुको माउ ॾे ॾोरा पोइ ॾेई त वारनि वास छॾियो लिंगनि लण पई। अहिड़ा बैत जेके आहिनि मां टुकड़ा माण्हुनि खे यादि आहिनि। सुई सिबियो मुंहुं मारण सां साह वेठी सारिया सूमड़ा गोलाड़ा ऐं गाह हीअं मुंहिंजो हुत थियो हिते मिटी ऐं माह पखन मंझि पसाह कालब आहे कोट में। चाचे सां असांजी कचहरी थी संदसि चाचे सां असां रू रहण कयो। चाचे खां पुछो चाचा असांखे को बैत ॿुधायो। असांजी चाचे सां कचहरी थी ॾाढी असांखे बैत चाचे अहिड़ा ॿुधाया जो तमामु दोस्त ख़ुशि थी विया जेके बि असीं पाण में हुआसीं तमामु बैत सुठा ॿुधाया। देते न होवे वकार ढूंगरन वाडो वेच ढूंगर मारो पाला
नाज़रीन जी त असां हिन वक़्तु पहुची विया आहियूं मिठी जे शहर में। मिठी जे शहर जंहिंखे चवंदा आहिनि गड्डी भिट। गड्डी भिट में ॾाढो मज़ो आयो। हिते तमामु जॻह तफ़रीब हुई, रश बि हुई, तमामु मज़ो आयो। ऐं हिते थोरो ॻाइण वाले जो उहो बि तव्हांखे ॾेखारींदुमि। इतो ॾींदा मूंखे इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।